गज़ल अहमद ख़ान मदहोश। जे साम्हूं अची थो त ताबिश थी मारे, जे साम्हूं अची थो त ताबिश थी मारे, लिकी थो त ॻोल्हा जी ख़्वाहिश थी मारे, जे कावड़ करी थो त कावड़ कोहे थी, जे परची पवे थो नवाज़िश थी मारे। तोखे नाहे परवाह दिल जी लॻीअ जी, मूंखे इश्क तुंहिंजे जी आतिश थी मारे, तुंहिंजे पाक मुख जो निज़ारो थो मोहे, बनावट सजावट निगारिश थी मारे। रहे हुस्न तुंहिंजे जो पर्दो सलामत, रहे हुस्न तुंहिंजे जो पर्दो सलामत, निकाबनि जे हूंदे निमाइश थी मारे, मुकी दॻई आहियां ऐं वेतर, संद ज़ुल्फ़ वारी आराइश थी मारे। शबे वसल में ख़ौफ़े फ़ुरक़त रहे थो, शबे हिजर में गम जी साज़िश थी मारे। अखियुनि ते त न मदहोश इल्ज़ाम धर तूं, अखियुनि खे बि दिल जी सिफ़ारिश थी मारे।